माई हमारा ऐसा हिया कि जेकरा के मन से श्रद्धा से गोहराली जे माई के माई मनोकामना जरूर पूरा करी। कैसे एगो भक्त कहते का कि जवन तुझे करा से ना पैबा अरे है माई से तू पा जाइबा मन के भरमा छोड़ छाड़ के शरण में जहिया आ जाइबा मन के मंदिर में बस जाली अरे है जे मन से गोहरावेला अरे माली बन के काली के जे अड़हुल फूल चढ़ावेला अरे है भक्त बना दूले परमी माँ से मुक्ति धाम के अरे जेकरा दिल में माई नइखी अरे है काया कवना काम के अरे जेकरा दिल में माई नइखी अरे काया कवना काम के है शरीर कोनो काम के नइखे जौना शरीर से हमार सुनील भैया जाता निका भैया अच्छा दर्शन करें ठीक जौन माई के चरण में ना समर्पित होके ऐसे जब भजन होई त मीठा मीठा ताली बजाए के बजाई ना ताली सब कोई ताली बजाई ना मीठा मीठा अरे तनी बोलो लोग लागत कि प्रसादी खा के अब बैठल बनी आप सब हमरा बीडी चाचा जी के तरफ से पुरस्कार वहाँ के संधि साहेब बानी विनय सिंह जी गार्जियन के तरफ से 500 रुपए का पुरस्कार आपके प्रणाम भक्त कहते पचरा के भाव में कैसे कि सात गो मोहिनिया मैया अरे हैया लगे धममा ऐसे हमनी के भजन पर मीठा मीठा थपरी बजावे के काहे कि भजन होता ऐसे हम लोग सब के रिक्वेस्ट करतनी आग्रह करतनी प्रार्थना करतनी नहीं तो और सब गीत होला लोकगीत तो हम थपरी ना बजावेला भजन बा तो हमनी के थपरी बजा के नाच गा के एंजॉय से जाए के तू ना हाथ उठा के माई के नाम बजे करे के माई तू हाथ ले लिया आ तनी कैमरा में भाई लोग तनी हेरे हाथ कैमरा घुमाई सबे ओहो लोग के बुझाई कि हमार फोटो आवता तनी मनी खींची फोटो तू ना हाथ उठा ली आ हई कैमरा ना हम माई के आंखो YouTube पर काल है चढ़ी कि संजोल हो कि संजोई गांव में के ओरिजिनल भक्त बा ऐसे देख ली कटौती नहीं थे करे के हमर भाई लोग रौरा सब के अलगे से अंगया बीजे हम ना दे रौरो सब के सब हरिये ने उताबा तू ना हाथ उठा के कैसे कि सात गो मोहिनिया बहुत बढ़िया रौरा सब के बहुत खराब खपरी रौरा सब नहीं खी बजावत भक्ति बा लेकिन खपरी नहीं खी बजावती बहुत गंदा बात बा दोनों हाथ आप लोग से भी हम आग्रह करब रिक्वेस्ट करब कि दोनों हाथ उठा ली माता बहन तनी बहुत बढ़िया से दोनों हाथ उठा के कैसे कि सात गो मोहिनिया मैया
हेलो बीडीसी जी की तरफ से संजोल ग्राम काली मंदिर में भी 2500 रुपए यहाँ के सहयोग देनी भैया के बार बार बनावा माता रानी के आशीर्वाद यहाँ पर बना अगर हमार बात अच्छा लगा तो दोनों हाथ उठा ली मंदिर के संरक्षक विशेषर पांडे विशेषर पांडे जी की तरफ से 500 रुपए का पुरस्कार है। एवं गार्जियन की तरफ से 100 रुपए का पुरस्कार आपके प्रणाम वचन स्पष्ट आशीर्वाद को लिखा अरे आपके प्रणाम बा यथा योग शिष्टाचार बा भक्त पात्र कौन पांडे पीयूष पांडे की तरफ से पीयूष पांडे जी की तरफ से इधर से चंदन पांडे जी की तरफ से पुरस्कार आई 500 रुपए के आपके यथा योग शिष्टाचार प्रणाम बा बढ़िया लगत है भावाली मैया रथ चढ़ी
पांडे, गणेश पांडे कमेटी के सदस्य। कमेटी के सदस्य गणेश पांडे जी की तरफ से पुरस्कार आई 500 रुपए का आपका प्रणाम बा, स्पेशल आशीर्वाद बा, दीक्षा बा। चल बजाइए बढ़िया